मारे है, हाथ भी ठा दिया आज मेरे ऊपर। उनके हाथां ने काट दूंगा। तने तो इतने अच्छे सासू ससुरे मिल रहे हैं, के जुकर तने गंगा जी में जौ बोए थे। खड़ी हो ले, काम लाग जा। वा तो बहू है अर तू छोरी है, तेरे ते कई बार कह रखी है, तन्ने काम करणा नहीं। अर खास कर ये जूठे डोबरे के तो हाथ लावे नहीं गी। बस मेरा घर बसवा दे और मन्ने थारे ते किमे ना चाहिए माँ। मेरी माँ आवे इतने कम ते कम चाह तो बना के पिए लूं। और मन्ने कोन्या पीनी चाह भी। देख, रसोई में चार डोबरे कोनी, कोपे ते ढंग की लेके ना राखी, बुलवा लो बस, कितना ए लड़ाई करवा लो, एक भी चीज न्यू शांति ते ना करी। और ये भी चोखा कासण मेरी संदूक में धरे हैं, मन्ने काढे कोनी, ना तो वे भी पुराणे हो जाएं। दिए थे चार डोबरे मेरे बाप ने, बेरा नी कित न्यू भला बेटी 70 जगह हांड के एक रिश्ता ढूंढ के आया हूँ, यो पाया उसने महान आदमी मेरी खातर। इब इनके चीनी को पावै ना चाह बनाण खातर। और जोर तो मार इन्ने, जिद फूटेंगे, न्यू कोन फूटे। लाग री न्यू। ये चार कासण है ना, इनने भी फोड़ के जाऊंगी। न्यू ना सोचे तेरे रोटी खाण खातर थाली छोड़ जाऊंगी। हाँ, ना छोड़िए, कर दे नास, देखी जा किम फंसे उसे का। करूंगी, मेरे आते तेरा नाश होया है ना, तो नाश ए करके दिखाऊंगी भी। और तन्ने बसाया हूँ मैं। दोबारा बोलियो एक बे, कर दिया मेरी माँ धोरे फोन, चिंता ना करे, इब आके ले जाएगी। अर मेरी बात सुन ले, फिर बसा लिए, किसाक बसावेगा और लिया ये मंजिता, बात ने ना बढ़ावे। मैं तो बात ना बढ़ाऊंगी। इतनी बड़ी बात कोनी, तू फोन कर दिया, मैंने न्यू कर दिया, के काटेगी? दाऊ कर दिया और छोटी बात सै। यो देख्या मेरे बाप ने इनका ताजमहल, एक कमरा बनाने का ब्योंत कोनी और बात मारे है बड़ी बड़ी। तो फिर तेरे बाप ने कह के ना कोई राजा महाराजा टोह ले रे, मेरे जरूरी थी देणी। मन्ने के बेरा था, न्यू फूटेंगे मेरे। देनी जरूरी थी। और मन्ने बेरा है, तेरी नीत तो न्यू है कि अपने बाप तै कह के घर बनवा ले, पर क्यों, क्या खातर बनवा ल्यूं? अरे मैं आप बना लूंगा, मेरी की तेरी नीत। लूंगा। ठीक, तेरी नीत में खोट सै। मेरी नीत में क्यां की खोट सै? जाऊंगी मैं तुम्हारे घर ने। तो जा फिर, न्यू जागी तो। जाऊंगी। ने। जा। आए, क्या हो रहा है? माँ। क्या हो गया मेरी बेटी का? तेरी आंख्यां में आंसू। ओहो हो। क्या थूक ला ले, थूक ला ले, थूक, दाऊ दिखेंगे आंसू। मेरे आगे न्यू बोलने लग रहा है बेटा तू, हैं? तन्ने शर्म आवे है? तो माँ जी, इस तै न्यू तो पूछ लो बात के सै। दिखण लाग रहा मन्ने तू। इब मेरे आंख्यां आगे तू यो हाल करे, पाछे तो जरूर करे, किमे ना किमे कही है तन्ने इसते। किमे कोन कहंदा मैं इसने, उए बात का बतंगड़ बनावे या तो। छोटी छोटी बातां पर लड़न लाग जाए इनमें। माँ, कही कही कोनी, आज तो मेरे थप्पड़ भी मारे है, हाथ भी ठा दिया आज मेरे ऊपर इसने। काम तो तेरे चार पांच धरण के थे, शुक्र है मन्ने एक के मारया। मारा तो है ने। मुंह तो फालतू फालतू बोले है, एक जबान नहीं पड़न देनी चाहिए किसी की। पहले तो न्यू सोच तू बोले किस तै, मैं तेरी साली लागू हूँ, किस तरियां बोलने लग रहे? एक मारे है ना माँ ना कि माँ, काकी है ताई कह ले कम ते कम। कह ली मैंने सारे। ठीक है बेटी, क्यां तई मार खाण तई ना भेज रखी अड़े। फूल सी बेटी, मन्ने तो कदे घर पानी का गिलास भी ना ठवाया। माँ, मन्ने अपने घर ना ले चल, ये न्यू कहे म्हारे घर का कि नाश कर दिया, दूसरी ले आओगे और मैं इनके घर ते मेरे सूट भी ना लेके चालूं, परा लेंगे दूसरी ने। बात सुणे, इतना बड़ा फैसला ना लेवे। माँ जी, आप भी गलत करण लाग रहे हो। मेरे माँ बाबू ने आ जाण दो, गाम जा रहे हैं। इसा है, हो रहा माँ जी, माँ जी कहे पाछे इसने माँ जी दिखे है, और किमे ना जरूरत है, मेरी छोरी कोना रहवै इब आड़े, लेके जाएंगी और लेण आई हूँ इब। सुन ली मैंने तेरी। दे है प्रवचन। जाओगी? चल माँ, छोड़ बैग, बैग है। बतेरे सूट और आ जाण दे, माँ बाबू ने आ जाण दे। जाऊंगी, कती ना रुकूं रे। क्यां खातर आ जाण दूं? माँ बाबू इसे समझाण आले होए ना, तो पहला समझा देवे। आगे न्यू तो। माँ जी, आप तो समझो, बड़े हो, समझदार हो। मेरे माँ बाबू ने आ जाण दे, उन तै बतला लियो, इसा फिर ले जाइए। इसा है, देख लिए तेरे माँ बाप की भी उठ बैठ। आया है, ब्याह तेरे रखी है, जब तू मारण लाग लिया, तो माँ बाप का के रह गया? किमे ना जरूरत मन्ने माँ बाप धणी बीर की छोटी छोटी बातां ने न्यू नहीं बढ़ाया करें। तन्ने मेरे आगे ही न्यू कह लिख, पांच चार मारण की मेरी छोरी और पांच चार तन्ने एक तो इसकी जबान का बेरा कोनी कि थमने इसी शिक्षा थारी। फिर मारे है। जबान ती मार दी मन्ने थारे गोली की तरह, थारे किमे लाग रहा, माँ। ठीक है, तू कर ले, तेरा ही कर ले। बोले जागा, चल। कहने। मंजीता, देख रहे, छोटी बात का के सांग बनाई ने, और बूढ़ी लुगाई ने न्यू कोनी कि तेरी बेटियां घर ना बिगाड़े। ठा के नोट भी ला, चाल। और कती चिंता करण की जरूरत ना है, इतने तेरी माँ बैठी है। क्यां तै ओटे तू उसकी? माँ, माँ बैठी है जब तो मन्नै तेरे धोरै फोन कर दिया ना, मन्नै बेरा है, भाई भाभी तो आजकल जिसे जिसके हुए हैं। अरे भाई भाभी नै छोड़, इतना मुदी रही मैं। माँ, देख लिए, कदे भाभी किमे कहवै। भाभी कह देगी, दिमाग फिर रहा है उसका, न्यू कोन्या बेरा मैं उसकी सासू हूँ, अर तन्नै तेरी माँ का बेरा है कोन्या? माँ, बेरा तो सै, पर इब मैं उस घर में उल्टी ना जाऊं। तू क्यों चिंता कर रही है? उड़ै तै कन्ती कन्ती मैं तो बावली हो ली, तेरे समझ में कोन्या आवै। तेरी माँ बैठी है, इतना कती सोच नहीं, आजा बोल बाली। चल तो भीतर, बाबू नै बता के गई थी के? ए मेरी बावली बेटी, न्यू कह मेरे बाबू नै बता के आई थी, उसतै बताण की क्या जरूरत सै, जब मैं घर की मुदी रही। भाभी। जीता। भाभी, राम राम। राम राम, ठीक है? हाँ, ठीक सूं। न्यू बैग बाग भी कोन्या ल्याई, के बात होगी? आड़ै पूछे जागी, भीतर ले जाके चा पाणी भी बनाओगी, बैग बाग। के जुल्म हो गया माँ, पूछ लिया था, चल भीतर, भीतर बता दी। चल मंजीता। अरे तम बतला लो, मेरा तो हो गया सिर में दर्द, सारा दिन हो गया, मैं तो करूँ हूँ आराम। कर ले माँ आराम, बैठ जा मंजीता। बैठ गी भाभी। अच्छा न्यू बता, घर में सारे ठीक है के? हाँ भाभी, सारे ठीक थे। किसे का कोई किम्मे कोनी बिगड़ रहा, बस मेरा ही बुरा हाल कर राख्या उननै तो। तेरा बुरा हाल क्यों, के कर दिया? भाभी, होर दिन तै तो है ना, मुंह तै कहा करते, सब किमे सहन करा करती। आज तो तमनै बेरा है, मेरे ऊपर हाथ भी ठा दिया। Our new बोल्या, तू ए तो म्हारे घर का नाश करे है। अच्छा, हाथ ठा दिया तेरे ऊपर, मारे? और भाभी, मैं तो आज तै न्यू सोचती, ना बताया करती के है ना, घर नै बताऊंगी और जब माँ बाबू मन्नै ले गए ना, तो घर क्यां की इज्जत खराब होएगी। पर भाभी, न्यू बता, इब रोज पिटण को लाग गया उनके धोरै। ना, सही कहो तू बात। ये बात दाबण की होगी, तू पहले कोनी बता सके थी? तन्नै बेरा, एक ना एक दिन तो यो काम होणा ही था। भाभी, तन्नै अच्छी ढाळ बेरा है कि बाबू नै अपणी इज्जत बहुत प्यारी है। अर तन्नै न्यू भी बेरा है कि अगर मैं आप ती उस घर ती पां ठा के आ जाऊँ है ना, तो बाबू भीतर भी ना बड़न देवे मन्नै। देख मंजीता, तेरी कोई गलती कोनी, अर आपका खातर नी सारे लड़े करे। तन्नै पहले बताणा चाहिए था, मैं भी चाल पड़ूँ अर माँ गेले। भाभी, माँ के धोरै तो मन्नै फोन करा था, माँ नै ना बताई होगी फिर थारै आगै, इसमें मेरी के गलती सै? ए मंजीता, कोई बात ना, माँ तावळ तावळ में भूल गई होगी, कोनी याद रही। भाभी, तेरा तो के कहणा है, तन्नै तो इतने अच्छे सासू ससुरे मिल रहे हैं कि ज्यूकर तन्नै गंगा जी में जौ बोए थे। अर मेरे भाई का तो कहणा ए के है, मेरी माँ तन्नै कदे किमे कहवै है के? अर मेरे भाई की तो इतनी हिम्मत ए कोनी कि माँ तै ऊपर कह के तेरे पाँच आंगली भी अड़ा दे। ना ना मंजीता, थारा भाई भी ठीक है, थारी माँ भी ठीक है। कोई अच्छे कर्म करे होगे जो मन्नै इसा घर मिल्या। अर चिंता ना करे तू, सारा काम ठीक हो जाएगा। तू आराम तै रह उरे। भाभी, ये कर्म तो मेरे ही फूटने थे जो मन्नै इसा घर बार मिला। अर बाबू नै न्यू कहा करती, बाबू, चाहे ब्योंत अगले का माड़ा हो, पर घर बार मेरा अच्छा टोह दिए। आदमी दिल के साफ होणे चाहिए, पर उनके तो भीतर में नरा काला भरया है। कोई बात नहीं, फिर इब के तू बिगाना घर में आ रही है, कई दिन रहोगी नी, अपने आप आंख हो जाएगी अर भाजे आओगे लेण खातर। भाभी, न्यू कहा करे, ब्याह पाछे बेटी का घर तो सासरा ही होया करे। मन्नै के न्यू बेरा था कि वे इतने निकम्मे मिल जाएंगे। फिर हम के कहवां, भी उरे रखांगे तन्नै सारी उम्र? थोड़े दिन तो रुकेगी, अपने आप बेरा पट जाएगा उननै। भाभी, मेरा उत जाण का जी कोनी करता, अर ना मैं इब जाऊं। देख मंजीता, जाणा तो उड़ै ही पड़ेगा आखिर में। फिर न्यू है, जितना सरै नी, इतना उरे बैठी रह, आराम तै रह। ठीक सै भाभी, तो इब बणा दो किमे चाय पाणी। ओहो, बात बात में भूल गई मैं, ल्याऊं पाणी अर चा। अर माँ तै भी चा की कूपी अर सिर के दर्द की गोली दे दियो, ना तो एक काम करो, मैं दूं इतना। ना, रहण दे, तू आराम कर। चा बना दो। आराम कर ले, मैं पहले माँ नै गोली दे दूँ, तेरे खातर फेर ले आऊंगी। ठीक सै, मैं माँ ए धोरै जाऊँ हूँ। मन्नै न्यू बता दो कि सारी दुनिया में हांड के तमनै एक वो ही घर पाया था थारी बेटी का रिश्ता करने, इसतै अच्छा तो अपणे घर नै कुंवारी बिठा ल्यो, वो बढ़िया था। बेटी, कोई माँ बाप अपनी लड़की के लिए कोई हीणा परिवार चाहा करे के? हमने तो बहुत सुंदर लड़का देख्या था, अब वो ही निकम्मा निकलावा तो हम क्या करां? बाबू, सुथरा तो भतेरा है, पर सुथरे का के करूं, गुण तो एक भी कोना उसके में। जब तो भाई हमने गुण दिखे थे, अब यूं है कि तो शादी होने के बाद पता लगे असली बात का तो। बाबू। अर बेटी, तन्ने दुखी ना होण दूं। एक दिन में तन्ने बहुत घणे गुण देखे, ठीक सै, इब मन्नै दे थपड़ा, दे थपड़ा मारे है मेरे, इसे गुण है उसमें। ए, क्या हो रहा है मंजीता? इतने तेज तेज बोलण लाग रहे तुम। माँ, पहला तो नू बता, मैं इब ते ही भीतर गई, जब तो सोवे थे, अर इसी तावली उठ आई, अर हो तो यो रह्या है, मेरे बाबू ने नू कहूँ हूँ, इसा के वो ईद का चांद था एक, जो तने मैं उसके ब्याह दी, के देख के ब्याही थी बाबू? ए बेटी, डट तू थोड़ी सी, एक बार मैं कुर्सी ठा ल्याऊं, पाछे सुणूंगी तेरी बात। पाछे। माँ, बिना कुर्सी पे तेरे पे भी बैठा कोन जावे, दो घड़ी बैठ के बात कर लूँ, जा लिया। बाबू, मेरी माँ तो है ना खा खा फूल गई, बैठा भी कोन जा बिना फिर कुर्सी। सुणे, इस उम्र में आओगी ना, जब आपां बेरा लाग जाएगा, गोडे काम करने बंद हो जाए ना, बेरा हो तो। अरे भागवान, सुन तो ले, तू इस छोरी ने ले आई, कोई बात नहीं, अच्छी बात है। कम से कम म्हारे तै बता के तो जाती, तू बिना ही बताए घर में। एक बात बता तू मने, तड़के लिकड़े है, सांझ हो जा है, छोरी ने इसा एकदम तो फोन करया, मैं तेरी बाट में बैठी रहूं है, तो मेरी तो छोरी ना मार करे है। तो फोन तो तेरे पास था, था तो मेरे पास भी तो फूंक सके थी उसने। तू अपने फोन ने पहले नू देख, ऑन से भी यू फोन करया था, बंद हुआ है, एक बार देख। गलती काढे है मेरे में। कोई बात ना, फिर किसी बालक ने भेज देती, मैं लंदन जा रहा था। ठिकाना है एक, आज उड़े सी बैठा है, उनके फलाने के समझौते करवा, आज दूसरे पाने में जा रहा है। माँ, मेरी लड़ाई को ना बताते, दोनों आपस में लड़न लागे। बाबू, के बात ना, मैं इतनी बाहर हो रही हूँ के तेरा दुख हो रहा है? बाहर को ना, दुख मन्ने इस बात का है कि मैं जाता, उनकी मैं देखता है वो कितने जल्लाद हैं, वो मार देंगे छोरी ने। मैं न्यू कहूँ, मैं गई ना, छोरी कहने न्यू कोतरी सी काढ काढ के बोला था, और तेरा करपटे तो मार दिए थे, और मेरे आगे बेरा के बोला, अक एक मारा है, इब तो तू पिटन जोगी थी। अच्छा, उनकी यही हिम्मत, एक छोरी का हाथ लगाया, उनके हाथां ने काट दूंगा। इस बात का उनने के बेरा है, अक कितनी लाडली है, एक चीज मांग्या करती और चार ल्याके दिया करती मैं। उनके घर में तो चार कासण भी ना थे। मन तो वो छोरे ने देख करके ने मैं झुक गया कि भाई चलो, वर तो ठीक है, घर बनता रहेगा। तमने बेरा से जो बड्डे ठेरे कहे हैं ना, वो बात सही कहे हैं। अक वर हीणा ना टोवे, घर हीणा बेशक टो दे। माँ, तमने तो घर अर वर दोनों ए चीज घणी ठाडी टो दी। उनके घर में तो चार कासण खुद के कोनी, अर वर उसका तो कहना ही के है, वो तो आदमी ने मार देर मर ज्या। बेटी, क्यों चिंता करी है? ले आई ना मैं इब, निश्चिंत हो और आराम तै रही तू अपने घर में। माँ, ले तो आई, तने लाग गया से सहजा पैंडा छोड़ देंगे, बड़े निकम्मे आदमी से वे। कोई ना बेटी, न्यू कहा करे, बात तो बैठ के बतलाए तो सब उठेगी। मेरा बाबू देखने के, के चुपचाप बैठा सुना है ये। चुपचाप ना बैठा मैं, मैं सोच रहा हूँ, समाधान ढूंढूंगा इसका। बाबू, एक बात बताऊं, मन्ने के लागे है, नू कहा करे कि बेटी गाम ने भारे हो जा से, बाप ने भारे ना होवे। पर माँ, मेरे बाबू की शक्ल देख के मन्ने नू लागे है, मैं तो आते ही साथ मेरे बाबू ने भारे होगी। बेटा, भारे कोनी हुई, मैं समाधान ढूंढ रहा हूँ। यूं कब तक चलेगा? मेरी बेटी की वो पिटाई करते रहेंगे। उस घर में नहीं जाऊं। यहाँ तू भारी हो जाएगी। बाबू, उस घर में नहीं जाऊं, और चाहे किम्मे समाधान टोह लिए। बेटी, तेरा बाबू धक्के कित मारे है, जब यू छो में तो न्यू हो गया था ना, मैं बिना बताए गई थी। ठीक। समय है बेटा, समय है, कोई बात नहीं है, चिंता मत कर, रह आराम से। ठीक से बाबू। और शांति कर, गरम ना होया कर। तने गोली ले ली के माँ? और है बेटी, आराम थोड़ा सा, लोट ली थी जब। ठीक से। ठीक से। और मैं है ना, उस बहू ने कहकर रोटी टुक्के का तैयारी करवा ली। ठीक से माँ, ठीक से। करवा ले। दाई दादी बन के बैठ गई, न्यू नहीं कि मेरे हाथ पल्ला ला लियो। क्या हो गया, क्यों बड़बड़ाने लग रही है? ठीक है बड़बड़ाऊं, गलत कहूं के? हैं? पूरा काम थोड़ा था, वह छाती पर ले आके बिठा दी। तो फिर के बात होगी भागवान, अगर बेबे को सासरे में दिक्कत चल रही है, उनका आपस में रोला हो रहा है, तो दो चार दिन रह के चली जाओगी, हो जाएगा समाधान इस बात का। हाँ, समाधान हो जाएगा। तने बेरा है, ओड़े तो लड़ाई करके आ रहे हैं। न्यू कोनी, माँ अर बाबू ओड़े जाके सुलझेड़ा करया हुआ है। तो उरे ल्याण की के जरूरत थी? के बात होगी, लड़ाई करके ल्या रहे हैं तो थोड़े दिन उनका भी गुस्सा ठंडा हो जाएगा, इसका भी ठंडा हो जाएगा गुस्सा, भेज देंगे इनने समाधान करके इनका। अच्छा, कोई बात कोनी, फिर तो मैं भी लड़ाई करके चल जाऊं, तने भी बेरा पट जाएगा, पूरा धंधा पिट्टू खामखां का। तो धंधा पिट्टे, तने राजी खुशी घरां मिला लिया हूँ, वो तो मिला के कौन ले जे था, होगी होगी कोई बात उनकी आपसरी में। मैं न्यू कहूँ, खोट इसे में पाओगा, बटेऊ तो घणा ही सूधा दिखे मने। ना ना, खोट बटेऊ में पाओगा, म्हारी बाण इसी कोनी। हाँ, थारी बाहण क्यों होती? आपके टाबर में कौन कमी काढ़े है? दूसरां में बुराई करे करे। छोरी में म्हारी में किमे कमी कोनी पावे, ठीक है, तू इसने किमे घणी तंग ना करिए, या ओड़े तै परेशान होके आ रही है। हाँ, हाँ, परेशान क्यों करूँ? आरता कर ल्यूँ, धोक मार ल्यूँ बिठा के, काम ना कहूँ किमे? काम की ना, नू है, दोनों रल मिल के काम कर लियो। हाँ, जितना ही काम करे नी, ओड़े कलेश कोन माचे, काम का तो हाथ कोन लगान दिया। काम पे कलेश कोन माचे, रल मिल के काम कर ले, देख इतनी ऊंची ना बोले। जब आ सुन लेगी ना बाहण, तो आ उसके दिल पे के बीतेगी कि देख भाई, भाभी आंदे आंदे तन्ने उरे भी कैंस करण लाग गी। फिर मन्ने के बतावे तो, बोलूं भी ना के घर में, चुप रह ज्यूं, ताला लगा ल्यूं मुंह के। ताला ना लगावे, आराम तै वा भी रल मिल के तेरे गेला काम करावेगी। मैं जाऊँ हूँ ऑफिस में, लेट होऊँ हूँ। हाँ, जावेगा, जे न्यू सिर पर चढ़ावेगा नी, तीसरे दिन आवेगी उरे। लेवा अम्मी, न्यू कोनी, ओड़े फैसला करके छोड़ आवे। टपक देनी लियाई गेले, चार दिन पाछे फेर रूस के आवेगी, धरे राखो छाती पे उरे। माँ, कित जा रही थी सवेरे? अरे, तू कित चल लिया? मैं ऑफिस में जाऊँ था। अरे, टाइम हो गया के? हाँ। अरे, मैं के वा तेरी काकी है ना, तड़के नवरात्रे नहीं है, कीर्तन करवावेगी। अच्छा। तो उस धोरे गई थी, सामान समून मखा बेबे किमे ले रही है, तो किमे मैं अपना भी मंगवा ल्यूँ ना, गई हो तो। अच्छा। हाँ। वो कल आप बेबे के जाके आए थे, बताई भी नहीं आप, के बात रही और के था? बेटा, बताण का टाइम में ना लाग्या, तू आया इतना मैं सो ली, और तू कल वारी आया। माँ, वो कल ऑफिस में मीटिंग थी ना, इस करके लेट हो गया था। बेटा, तू तो लेट हो गया, कोई बात कोनी। जब मैं लेट हो जाए ना, तो कल तो अनर्थ हो जाए कतिए। के हो गया था माँ इसा उड़े? अरे, ओ बटेऊ कति राक्षस रूप धारण कर रहा था, छोरी के निरे मारे। उसकी इतनी हिम्मत, उसने छोरी के मारे? अरे, जब तो छोरी ने एकदम तो फोन करे, मैं भाजी गई, तेरा बाबू भी कोने था। और मैं तो बेटा जाकर ने और देखा उसका रूप, मैं तो अपनी छोरी ने लेके आगी। अच्छा। मैं देखी जागी पाछे जो किमे होगा, बतला लेंगे पाछे। मैं कहा, चल बेटी ना, तू। यो तो बहुत बढ़िया करया माँ, आप ले आए बेबे ने गेला जाके। और तू चिंता ना करे बेटा, अपना ड्यूटी कर आराम ते। और रोटी रे? रोटी मैं जल्दी आ जाऊंगा आज तो मैं। अच्छा, ठीक से बेटा, जी ला के अपना काम कर, आड़े की सोच ना करे, तेरा बाबू रहा, मैं रही, ठीक से? चलो ठीक है माँ, मैं जाऊँ। सोच तै दूर रहा कर, बिना काम में, दफ्तर की सोच, फिर घर की सोच, क्यां तई छोरा माड़ा है ना हो जाएगा, हम आप निपटा लेंगे। जीता है, ए, खड़ी हो। के है भाभी, सोण दे ने। खड़ी हो ले एक बार, बैठी होगी। के है भाभी, चाय ल्याई है के? हाँ, चाय कोनी, गेले बिस्कुट ले आई हूँ, खाओगी? बिस्कुट ल्याई से? हाँ। हाँ, भूख लाग रही से मन्ने भी, ले दे दे ने। देऊँ तने, कितनी देर होगी उरे सोया ने? देऊँ तने? भाभी, दोपहर में एक घंटा तो सोई हूँ, और मन्ने के कर दिया इबे? ना, तने आवे थोड़ी घणी शर्म? खावा पीवा आराम ते सो जे, काम धंधा कोनी घर में, न्यू कोनी दो घड़ी काम करा दूँ। भाभी, फिर काम करने तू रही रे, इब्बे तो तेरे दाऊ अच्छी ढाल चाले हैं, अर मेरी माँ भी भतेरा काम करे है इब्बे। सही बात कह, मेरे दाऊ अच्छी तरिया चाले, टूटे तो तेरे पड़े हैं, जो सारी हाण सोणे सोण का काम दिखे। मन्ने न्यू लागे, ओड़े भी तू न्यू ए रहवे, जदे तो बटेऊ कलेश करे। भाभी, उड़े ते तन्ने के मतलब है, मैं क्यूकर रहूं और क्यूकर ना रहती? हर रोज जो बात हुई है ना, वे तन्ने अच्छी ढाल बेरा है। वो तो कह्या ही करें कि भाभी ते तो ताने दिया बिना रुक्या ही ना जावे, तो उन भाभियां बरगी बन रही है। कल आई ने जब तो मीठी मीठी बात लगावे थी, तावला ही अपना रंग दिखाना शुरू कर दिया। इसमें रंग दिखाने की कौन सी बात है? काम तो करावेगी, और के तने बिठा के और धोक मारूंगी। भाभी, के घर ना एड़ हूँ, आ जा छोरी, तो के वा सुहावे कोनी। अर मेरे में दुख पड़ रहा है, जब आई हूँ, थारे जान करके बसण खातर थोड़ी आई हूँ मैं। बसावे तो कौन है उरे? छोरियां ने कोई घरां राखे करेगे? फिर न्यू है। भाभी, खड़ी हो ले, प्रेस कर ले कुर्ता में। प्रेस कर लूं? ना, बेड पे सो जा जाके। भाभी, तेरे तो रंग ढंग बदलते आवे हैं। बेरा नी तू क्यूकर क्यूकर बोलण लाग रही है। तू भी तो ठाली बैठी है, तू कर ले जाके प्रेस। ले, मैं सवेरे ही काम लाग रही, दो घड़ी आराम ना करूं के? देख भाभी, मैं माँ ने बता दूंगी आती है, जब मेरे ते किमे कही है तो। तू माँ ने बता दे, जी बाबू ने बता दे, उरा रहेगी नी, थोड़ा घणा काम तो करना पड़ेगा, ठाली रोटी कोन देऊं मैं। भाभी, मतलब म्हारे घर में आज तू हमने रोटी देण आली होगी? भाभी, किमे सोच समझ के बोल ले, के तू बोले के है? देख मंजीता, इब यो थारा घर कोन रह्या, तेरा घर आगे है। न्यू आवे नी राजी खुशी तो सौ बर आ, न्यू बैग ठाए आईडी ने मन्ने अच्छी कोनी लागदी। भाभी, मैं राजी खुशी बैग ठा के कोना आई कि मैं जाण करके उसने छोड़ के आई हूँ। तन्ने अच्छी ढाल बेरा है, जब एक आदमी लुगाई पे हाथ ठा दे ने, तो उस लुगाई का के जीणा रह जा है। अर मन्ने किमे गलत कर दिया के अपने घर ने आके? इस घर की बेटी सूं मैं, जन्म ले राख्या है मन्ने उरे। न्यू तो नी, घर गृहस्थी में छोटी मोटी बात होंदी रहवे, न्यू कोनी उठा अर आगी। भाभी, या तो थोड़ी मेरी किस्मत माड़ी है, ना किते ना तेरे दर्शन करूँ मैं, तेरे दर्शना की भूखी ना थी कि मैं जाण करके आई हूँ। दर्शन करना, नहीं करना, वा तो छोड़ परे, अर खड़ी हो ले, काम लाग जा। भाभी, मेरे पे काम कोनी होवे, क्या खातर जबरदस्ती कर रही है? जबरदस्ती ना करूं। अरे एक बात और सुन ले, किसे आगे मुंह भी खोल दिया नी भी तू काम करण लाग रही है, मेरे तै बुरा कोई नहीं होगा। भाभी, काम करती आपे दिख जाऊंगी, मन्ने किसे के आगे बताने की जरूरत कोनी। हाँ, तू के बतावे थी? और आपके घर में तो कलेश करके आ रही है, उरे कलेश करवा दिया नी, मेरे तै बुरी कोई कोनी होगी। अरे चाल खड़ी हो, खड़ी हो ले, बहुत देर खड़ी हो। सही कह सै भाभी, मेरे दिन बुरे हैं जो तेरे घर में आ गई, और जो काम की कहेगी वो काम तो करना ही पड़ेगा। ना करूंगी तो जाऊं भी कित गी? उस घर ने तो छोड़ के आ गई, इस घर ने तो छोड़ के किते जा भी कोनी सकती। अरे। हाँ बाबू। यो के करया भाई तने? के करया बाबू? तू देखिए घर का क्या हाल हो रहा है। तो के करूं बाबू, बता मन्ने। भाई थोड़ा नीचे खींच ले रे, वा ना माननी थी, तैं खींच ले री, इसी मंजीता हुई शायद तू। अब वो घणी नीची खींची मैं तो, घणी ए कही, माँ मंजीता बात ना बढ़ावे। फिर? फिर कोनी अगली बुद्धि बड़ी। उसके भी कोनी बड़ी, तेरे भी कोनी बड़ी, अर बात चौधरण थारे ते भी ऊपर का होगी। तो मैं के बताऊं बाबू? उसने जमा ए नहीं सोचा भी तू किसका उजाड़ा है। कोई तो अपनी बेटी का बसाया करे, वा उजाड़न पे तुल गई वा भी। तो बाबू मैं तो के करूं फिर? भाई करणा यो है, थोड़ी सी हलीमी करके। हाँ। और तू एक बार जा आ। बाबू, मेरे ते बालकां लिया, बालकां बिना काम नहीं चाल्या करता। बात सुन बाबू, मेरे ते ना भाड़ा लेके कोनी गई अगली। अगर मेरे ते तो पूछ के न्यू कही हो कि मैं जाऊं हूं और मन्ने न्यू कही जा मिल आ। अरे कोई बात ना, फिर के बात होगी, अक्कल लिकड़ जाया करे बालक की, नादान बुद्धि से पे चल्या जा, किमे बात नहीं, छोटा बाप का कोनी हो, बसाणा हाँ पाना पड़ा। मैं कोनी जाऊं बाबू। भाई जाना पड़ेगा तने। और जांदी अगले लागे उल्टा बोलने, फिर के करूंगा मैं? उल्टा के बोलेंगे तने, किमी कोनी कहे, ठीक है? और उल्टा बोल दें तो अपना आ जाइए, फिर मैं सुलटूंगा उस कहानी ने। बसाणा है भाई अपन, उजाड़ना कोनी अपन। इबे कोनी दिखी उसने बुढ़िया ने? उसने तो कोनी दिखी, अपन ने दिखे, अपन ने बसाणा है अपना। ठीक सै बाबू ले। हाँ, जा आ भाई एक बारी, छोटा बाप का कोनी हो। बाबू, उनके कोनी रंग ढंग बसाण के। अरे उनके तो कोनी, अपने तो सैं, अपने बाणे मारांगे जितने मारे जांगे, बसावांगे बेटा। उजाड़ तो थे किसे टाइम भी लो, बसाणा खांडे की धार सै। ठीक सै बाबू, जाऊंगा ले दो चार दिन में। देख ले महारानी, ये मेहंदी लाग रही हाथां में, तावली तावली मांज ले, सारा काम पड़्या भीतर। भाभी, मांजण तो लाग रही हूँ, सारे लत्ता का परेस कर आई, अर कासण भी बस दो चार रह रहे हैं। फिर के स्यान कर दिया, कपड़ा का परेस कर आई। खड़ी हो ले, तावली तावली हाथ चला ले। ठीक सै भाभी, ये कासण धो आऊँ हूँ, पाछा कर लूंगी और काम। रोटी टुक्का का सारा काम पड़्या है, जम के बैठ गई उरे। इनका काम भी करो अर फिर इनकी सुणो भी, यो बढ़िया काम है। हाँ मंजीता। हाँ माँ। तू और कासण क्यां ते? आए माँ, के बात होगी फिर? ठाली बैठी बैठी है ना, बोर होगी थी। मन्ने न्यू सोची, ये कासण मांज लूं। बेटी, और काम बंटवा दे, जूठे डोबरे नहीं मांजा करे। बहू का काम हो जूठे कासण मांजणा, छोरी का नहीं। हाय माँ, आजकल तो बहू और बेटी दोनों बराबर हो हैं। के बात होगी? मन्ने मांजे अर भाभी ने मांजे, बात तो एक ए है। ना बेटी, एक नहीं है। आज पाछे कासणा का हाथ नहीं ला देगी, बता दी है तेरे ती। अर रही दूसरी बात, काम करण नै वा रही रे, काम तो वा आपे कर लेगी, तन्ने काम का हाथ लाण की ए जरूरत कोनी, कहे के भी रे। माँ, किसी बावली बात करे सै? भाभी एकली साबे दिन काम में दुखी हो जा सै, उसका थोड़ा घणा हाथ बंटवा दिया तो के हो गया? मन्ने उसकी बेचारी की दया आवे सै। सुणे, दया की पात्र, वा तो बहू है और तू छोरी है। तेरे ते कई बार कह रखी है, तन्ने काम करना नहीं। अर खास कर ये झूठे डोबरे कै तो हाथ लावै नहीं गी। अर झूठे डोबरे डोबरे के, क्याहें का भी मत करै काम, हाथ लाण की जरूरत नहीं है तू, अर आराम करया कर। एक बात बताऊं, तम माँ बाबू सो, जियो सो इतने मेरी खातर तो अच्छा ही है। नू कह्या करें, पीहर तो भाई भाभियां का हो है, तड़के उनके गैल मन खाटा हो गया ने, तो फिर दिक्कत हो जाएगी माँ। क्यां तै? किमे कही है के उसने तेरे तै जो तू इसी बात कहै? ना ना माँ, किसी बावली बात करे सै, तन्ने लागे सै के भाभी मन्ने किमे कह दे, अपनी भाण ते भी बढ़ के माने है, अर वा मेरे ते किमे कोनी कहवे। फिर तन्ने न्यू क्यों कही, पीहर भाई भाभियां का हो, हम कित गए? माँ, माँ बाप के तो लाड प्यार होया करें, या तो दुनिया की कहावत सै, मैं के न्यारी ए कहूँ हूँ। बड्डी ठहरी होगी बेबे, तू तो किमे घणी है। ना ए माँ, बड्डे तो तम ए सो। ठीक सै, तम चालो, मैं धो ल्यूँ कासण। ना, वा धोवेगी। कह दी ना झूठे कासण नहीं। बोल बाली मेरे गेल गेल हो ले, आगे ने चल। चलो माँ। चल माँ। देखे जा। बिंटू, बिंटू। नमस्ते जी। ठीक सो? हाँ, ठीक है। माए, माए, देख कौन आ रहा है? और ए, कौन आ गया? हाँ, ठीक सै। नमस्ते जी। और ये नमस्ते, नमस्ते। के कर आ गया तू? पा गया तो नहीं सकर कारा? आ गया जी, मंजी तान लेणे। क्यां तै? बहुत बखत तो संभाली। और क्या सोच के आया है तू? तन्ने लागे है के मैं घाल दूंगी? उस दिन क्या व्यवहार था तेरा? तो माँ जी, छोटी सी बात ने इतना क्यों बढ़ा रहे हो? ये छोटी बात है, आप उसने मारो कूटो। किसी बात करे चंपा? सारी बता दी उसने। गुस्से में कह दे मारूंगा तेरे, इस बात ने इतनी बड़ाई बना रही है। मेरे आगे तन्ने न्यू कही थी, अक इब तो एक का लाग्या है, पांच चार लागण की डील है। जब मेरे आगे तू और बड़ी बात कह सके है, तो पाछे तो तू क्या करता होगा? के करता होगा? कितने दिन हो गए अपना रिश्ता हुए ने, बेरा कोन था मन्ने किसा मेरा व्यवहार है, किसा म्हारा घर बार है। के बेरा तम शुरू के इसे हो, म्हारी मंजीता ने बताया ही ना हो डरदी ने। ए, तू क्या ले रही है रिया? यो ले आया है माँ। पकड़ा इसने, पाइया मूंगफली घाल के आड़ै आण खड़ा होया। क्यां तै, हमने देखिया कोनी? दे ना तू, अरे न्यू कर बेटी, तू चल भीतर। ठीक है, जाऊँ। गाल में ना खड़ी होया करूँ। हाँ, इब कर मेरे तै बात। बात किमी कोन माँ जी, कोई बात नहीं, उस दिन गलती होगी मेरे पे, इस बात ने बंद कर दो। इसा है बेटा, जब तू माए जी, माए जी करे है ना, आग तो मैं भरता ही आड़े ते रही हूँ। को बेटा कहण ने जी करता ना, बेटा बेटा ए हो है, और बटेऊ बटेऊ हो है। साची कही है किसे ने, कितना ए बेटा कह ल्यो, वो अपना रूप दिखाए बिना ना रहे। तो के बात होगी, इसने छोड़ो कोन के उस बात ने? क्यूकर छोड़ूं? भीतर ले में लाग रही है। मेरी बेटी के, तन्ने पहले न्यू बता, हाथ लाया किसा? तो मंजीता ने बुला दे एक बार, उससे बात कर लूंगा मैं। मंजीता ने मैं बुला दूं? भूल जा। तो पूछ लूंगा उससे, बात चालेगी कोन चाले। वा मेरे तै ऊपर का होके जाएगी, मैं नाटण लाग रही रे। तू उससे बात करवा दे एक बार, के बात होगी? भूल जा बेटा। और न्यू कर, जिन पां आया था ना, और जिस राह आया था, उस राह उल्टा हो ले। बिंटू तै बैठ के ना, मेरे बाबूजी तै बैठ के ना बतला लेंगे। और माँ जी, कोई बात कोनी, छोटी मोटी बात ने इतनी नहीं बढ़ाया करे। ना तो आज मिंटू और ना तेरा बाबू, मैं घर में हूँ आज। और छोरी तै मैं बतलाण दूँ कोना। जिस दिन तेरा बाबू हो और मिंटू हो, उस दिन बात कर कर जब बाजी अगर कुछ सोचना है तो आगे का, और नहीं तो आज कोई मतलब नहीं, उल्टा हो ले, तेरे लिए दरवाजे बंद हैं आज, आज कोना खुले। जा। आड़ै मत खड़ा होए। भीत की तरियां हो गया खड़ा आड़ै, ढीठ सै असल तो। देखिए, मेरी माँ ने मशीन की के सुथरी चश्मा ल्या के धर राखी है। उरै हीरोइन बणन खातर कोनी आ रही, जो चश्मे ला ला के देखण लाग रही है। भाभी, मेरी माँ की चश्मा है और फालतू ना बोल जिए मेरे तै। अच्छा, इब तेरी जबान भी लिकड़न लागी? क्यों, मेरी जबान के ताला कद लाग रहा था और क्यों ना बोलूं? घणी स्याणी तो बणै ना, काम पड़्या सारा घर का, आगे नू के कर ले। नौकर लाग रही हूँ तेरी, बेटी हूँ इस घर की। और एक बात तो भाभी, अपनी लिमिट में रह के बोला कर, इस घर की बहू है ना, बहू बन के रह ले, घणी चौधर की ताली अपने हाथ में लेने की मत सोचे। माँ बाप जीवे हैं मेरे इब्बे। या चौधर की ताली तो मेरे धोरै रहेगी, तन्नै कोनी मिले। जाके तेरा ढूंढ संभाल ले। क्यों संभाल लूं? ना जाऊं, आड़ै रहूंगी, कर ले के करेगी। उरै तो मैं रहण कोनी दूं तन्नै। रहण छाती पा के ना, फिर तू ही रहेगी तो ना रहण देगी तो। तन्नै बेरा है, मेरी माँ नै बेरा पाट गया ने, बीच मां ती पाड़ के खिंडा देगी, कदे घणी स्याणी बनती हो। मैं तो उरै रहूंगी, कितना ही जोर लगा ले, और तन्नै काढूंगी। कित काढेगी, कित जाएगी? घर है मेरा और बेटी हूँ मैं इस घर की। अच्छा, तन्नै उरै रखांगे, कुंवारा कोठड़ा चिणा द्यां और। कुंवारी ना रह रही मैं, ब्याह हो रहा है मेरा। मैं कद के हूँ कुंवारी रह रही है, फिर वो तो छाती पर न्यू ही लाग गया, तो कुंवारी आ गई। एक बात बताऊं, मैं तो थारी छाती पर न्यूए रहूंगी, अर तेरे पे किमे होता हो ना, वो कर ले। मानने कोनी दूं। इब्बे मेरे माँ बाप जीवे हैं, तेरी आज मानूं ना अर काल मानूं ना, जिस दिन तेरा घर बार हो जा ना, उस दिन चाहे बोलण की, मंगाण की, खंदाण की, सब क्यां की टाळ कर दिए। ठीक है मंजी, तू म्हारा घर ना उजाड़े। तेरा तो भाभी, उजाड़ के आ रही है तू। मैं थारा घर कोनी उजाड़ती। अर रही एक बात, थने एक बात बता दूं, मेरा घर उजड़्या ना है। जिस दिन मैं चाहूं ना, उस दिन उल्टी जा सकूं हूं। तन्ने आच्छी ढाळ बेरा है, सिर्फ लड़ाई झगड़ा करके आ रही हूं, ना कि उससे डाइवोर्स लिया है। हर और दिन तू है तो तेरे मुंह ते बताण आली है कि तेरा बटेऊ तन्ने लेण आ रहा था, तो इतनी तो जगह उनके दिल में मेरी इब्बे भी है कि मैं उत जाके रह सकूं। मेरी एक गलती थी, वो घाल दिया, उसे दिन रांद काढ दिया और क्यां ने छाती पे दाल गलवाणी थी। घाल देवे, तेरे बरगी की सुणूं तो ना है, जब तो तमने बताई भी कोनी मेरे आगे, कदे घणी स्याणी बण रही हो। बे रहण दे, घणी जबान चर चर ना करे। देख कर काम। आए, इतनी तेज तेज क्यां तै दंगा लड़ण लाग रही हो, के बात होगी? माँ, बूझ ले तेरी बहू पे, आज ताईं चुप थी, तन्ने बेरा है चुप क्यों थी? के इसका किसे ने बेरा ना पाटे, अर या राजी खुशी रही जावे इस घर में, पर मन्ने नू कोनी बेरा था, या मेरे इतनी सिर पे चढ़ जाओगी। अच्छा, आज तेरे ऊपर चढ़ गई वा? मन्ने क्या कही थी उस दिन? अक किमे बात हो तो बता दे, इतना सिर पर चढ़ाना क्यां ताईं? न्यू बात बता दे, निचोड़ के है। माँ, बात या है, जिस दिन की इस घर में आई हूँ ने, उस दिन ती ताने दे दे मार राखी हूँ कि अपणे ने उजाड़्या ही, म्हारे ने और उजाड़ेगी। सारा तो घर का काम करवा लेवे है अर फेर दिन रात के ताने न्यारे रह जावे है उसके। अर मैं तेरे पै बूझूं थी, जब तक तू क्या बोली? ना माँ, मेरी भाभी है, हाथ बटवा लेण दे, अर मेरा जच्चा थी, पर मैं अपनी बेटी पे विश्वास करके बैठ गई। ना ए, मेरी बेटी है, मेरे आगे क्या झूठ बोलेगी? माँ, मैं ना चाहूँ थी कि थारी सासू बहुआं की लड़ाई होवे अर वा ताने इसे ढाळ के दिया करती। जब थारे घर में मेरे कारण इतनी भी राड़ होती ना माँ, तो मेरा जीणा हराम कर देवे। और आज? माँ, तू मेरे कहती एक काम कर दे। बता, अपनी बेटी का काम क्यूकर टाल दूंगी मैं? माँ, तू थारे बटेऊ ने बुला दे अर मन्ने मेरे सासरे घाल दे माँ। तेरे दिमाग में खराबी है, बटेऊ ने बुला ले, घाल दे। देख्या था उसने तेरा क्या हाल करया था, आया ए ना था, मन्ने धक्के मार के भीतर भी ना बड़न दिया, इसा राह दिखाया उसने, उल्ट पां आया। माँ, उसकी किमे गलती कोनी थी, सारी गलती मेरी थी। सारी गलती तेरी थी? हाँ माँ, तन्ने बेरा है, उसने मेरे पे हाथ जरूर ठाया था, पर वो मेरी गलती के कारण। एक आदमी कितनी बर्दाश्त करेगा? मैं छोटे छोटे काम पे नाट जाया कर। के बात हो रही है? एक बार सुन ले ने, के बात हो रही है, बताण लग रही। बाबू। एक चुप होकर ने, जो सही बात है वो बता बेटी। बात बता, रोना नहीं। माँ, मेरे सासू ससुरा की सेवा करते आणी है ने, मेरा जी दुखी पाया करता। अर जब मैं उनके काम ने नाट्या करती ने, अर दूसरा मन्ने कदे नू ना सोची कि दूसरे की रीस ना करनी चाहिए। मैं सबकी नू रीस करा करती कि फलाणे के इसा घर है तो मेरा इसा होना चाहिए। मैं बात बात पे उन्हें ताने दिया करती। माँ, वो मेरे ताने सुन सुन दुखी हो रहा था। सुन ली। उनकी गलती ना थी माँ, मैं भी। ए निर्भोग। ए, छोरी के ऊपर हाथ नहीं ठाया रे। बेटी, ए बेटी, अपना घर अच्छा हो है। के अच्छा हो, तन्ने न्यू बेरा है, फिर तू न्यू कहेगा, अक सारी गलती मेरे में है। ओ भगवान जैसा बटेऊ बारणे आगे आया अर देहळ पर तमने धक्के मार दिए उसको। जो आदमी बिना सोचे समझे काम करे ना, उनके साथ न्यू होया करे। मेरे बाबू गैल ना लड़े, मैं अपना घर उल्टा बसाना चाहूँ हूँ, बस मेरा घर बसवा दे। और मन्ने थारे ते किमे ना चाहिए माँ, मैं कदे थारे घर ने फेर आऊँ भी कोना। हाय बेटी, नू तो मत ना बोले, घर है तेरा, कोई बात नहीं। माँ बेटी की भी हो जाया करें, भाभी ननद की हो जाया करें, घर ना अपन थोड़ी ना करया करें छोरी। अच्छा है बेटी, मन्ने नहीं बेरा था अक तन्ने यू रूप दिखाया मेरे ती। ए मन्ने ऊं भी शर्म आवे है, ऊ बटेऊ ते क्यूकर तै नजर मिलाऊंगी अर क्यूकर उसने घर में बाड़ूंगी मैं। माँ, तू बस फोन कर दे, मन्ने इतना भरोसा है कि वो मन्ने लेण आ जाओगा। माँ, मैं अपनी गलती मान लूंगी। बेटी, गलती तू के मानेगी? गलती मानण ने तो मैं हूँ। ए मन्ने उसने न्यू भी कही, एक बार मंजीता तै बात करवा दे। ए मन्ने उसकी कती ना सुनी। बेटी, तेरी बातां में आगी। एक बावली माँ हूँ मैं, अक जो अपनी बेटी की ममता में बहगी। मन्ने बेरा है कि तेरी किमे गलती कोन थी, बस तन्ने तेरी बेटी पे भरोसा करा और उसती हद ती फालतू प्यार करा। तेरी इतनी गलती थी माँ। नहीं करना चाहिए था मन्ने। ठीक सै, अगर आज तेरे समझ में आगी ना, पर आई क्यूकर, मेरे न्यू समझ में नहीं आ रही, तेरे आज समझ में क्यूकर आई? माँ, यो सब है ना मेरी भाभी का करा धरा है। जब वो मेरे ताने ना मारे ना माँ, तो तो मेरे कदे न्यू समझ में ना आवे कि मैं उनके गैल गलत करके आ रही हूँ। जितना काम मन्ने इस घर में आके करा ने, मैं मेरे सासरे उसका आधा भी कर दूँ ने माँ, तो मेरी सासू, मेरा सुसरा अर थारा बटेऊ बहुत अच्छे हैं माँ, वे इतने में भी खुश हो जावे। पर उरे माँ मन्ने अति फालतू काम करा, अर फिर भी भाभी ने मेरे ते ताने देणे कोनी छोड़े। तो कोई बात ना, इब रो मत, अक्कल लागी ना। बेटी, अब तेरे समझ में आ गई ना? हाँ बापू। अरे बेटा, इब तो टाइम रह रहा है बेटा, मेरी बेटी ने छोड़ के आऊंगा, हाथ जोड़ के उनते माफी मांग के आऊंगा। देखे, तन्ने तो गलती ना करी, गलती तो मैं भी कर रही हूँ। हाथ जोड़ के मेरी ओड़ की भी वो बटेऊ पर माफी मांग दिए, क्यूकर नजर मिलान की रह जाऊं, क्योंकि बटेऊ है, आवेगा तो क्यूकर सामी आऊंगी मैं उसके। रो मत बेटा। वे दिल के इतने बुरे कोनी। मैं एक बार गलती मानती हूँ माँ, मन्ने वे माफ कर देवेंगे। और थारी खातर भी उनके मन में कोई मैल कोन था। बेटी, आगे इसी कोई भी गलती मत करिए, ठीक सै? देखे, मैं तेरी गलतियां ने लुकाउण ते आड़े ते देख कित पहुंच गई। और रो मत, तेरे खुशी के दिन आगे, अपने घरां उल्टी जा और अपना घर बसा और अपनी सासू सुसरे की और अपने आदमी की दिल ते इज्जत करिए बेटी। और काम करता आदमी मरा नहीं करा। Our new कहा करे, काम का प्यारा आदमी, चाम का प्यारा कोनी। ना माँ, मैं आगे ते कदे कोई शिकायत का मौका ना दूं और ना कोई ऐसा काम करूं जिसते मेरे बाबू का सिर नीचा होवे। ना बेटा, कोई बात नहीं है, आदमी तो गलती होया करे। और तन्ने भी थोड़ा सोच समझ के बोलना, तेरी तरफ तो मैं माफी मांग लूंगा। और मन्ने विश्वास है, चौधरी साहब और बटेऊ इतने बुरे नहीं हैं, लेकिन इतनी बात कहना चाहूंगा बेटा, धणी बीर की 100 बार झगड़ा होया करे छोटा मोटा, उसने दिल ते नहीं लेना चाहिए। एक्शन। हाँ बेटी, तेरा बाबू कति ठीक है। मियाँ बीबी की लड़ाई भी हो जा करे, तू तू मैं मैं भी हो जा करे, पर बातां ने है ना, बढ़ा चढ़ा के नहीं कहा करे, ताकि घरक्यां के आँच आवे और उकस जावे। तमने बेरा है, धणी बीर का रिश्ता इसा होना चाहिए कि अगर उनके बीच में कोई बात हो जा ने, तो वे बात कमरे ती बाहर भी ना जावे। पर मन्ने तो घर ते ही पुचा दी। सच्ची में मेरे पे बहुत बड़ी गलती हुई। कोई बात ना बेटी, तू माँ के घर में है, ना तो किते बाहर, और माफी मेरे धोरे नहीं। कोई बात ना, मेरा दिल तो बहुत बड़ा है, क्यों माँ हूँ मैं। माफी मांग लिए अपने आदमी ते और दिल ते घर बसा बेटी। उड़ते उड़ते फिर बाहर बैठे। बाबूजी। नमस्ते बाबूजी। ठीक सो? हाँ, ठीक है बेटा। अच्छा। फोन फान भी ना करे आपने न्यू? हैं? बस के फोन करा? मैं तो बाबू, बाबू, मुझे तो नौकर हो रही है। ठीक सो बेटा? ठीक आ गई बेटा? हाँ बाबू। आ जाओ, भीतर ना आ जाओ, आ जाओ। बैठो। चौधरी साहब, के बैठा, हमारे से बहुत बड़ी गलती हो रही है और मैं माफी मांगण आया। चौधरी साहब, ये गलती क्या हुई? बालक कहेंगे, कोई बात नहीं, न्यू हो जाएगा। यानी बुद्धि है इनकी। बस इसी यानी बुद्धि ने जो है हम शर्मिंदा कर दिए। इसमें तो शर्मिंदा वाली बात कोनी चौधरी साहब। अरे बेटा, गलतफहमी में आपकी माँ से भी बहुत बड़ी भूल हुई है, मन्ने तो पता ही नहीं लग्या। कोई ना बाबूजी। बटेऊ की जो है। कोई ना। अच्छा, इसके समझ में आगी कोनी, नू तो बता दो मन्ने। सच्ची में मेरे ते बहुत बड़ी गलती होगी, अर मैं आज ते आगे इसी कोई गलती ना करूँ, अर मैं पूरी कोशिश करूँगी जो गलती मेरे ते हुई है मैं उसने सुधार सकूँ। ठीक सै, समझ में आगी तो। और बाबूजी खातर चा पानी बना दे किमे, छोटी सी बात नहीं। चौधरी साहब, हाथ ना जोड़ो, कोई बात नहीं, गलती हो जाए, आओ बैठांगे, चाय पानी पीवांगे, बैठो। बना ला चा।